नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इस बेल्लै एह् जेह्ड़े दक्ख तुस दिक्खा करदे ओ, एह् मंगूचक जेह्ड़ा सांबा दा ग्रां ऐ, उत्थूं दे न। ते उत्थें पुलिस विभाग गी ड्रोन दे होने दी पुश्टी जेह्ड़ी ऐ, ओह् कीती गेई ऐ ते उ'नेंगी इस सरबंधी जानकारी ऐ जेह्ड़ी, ओह् दित्ती गेदी ऐ। पुलिस विभाग दी तरफों जेकर गल्ल करचै, आर्म्ड फोर्सेस दी तरफों जेकर गल्ल करचै, ते बड्डे पैमाने पर इक सर्च अभियान जेह्ड़ा, ओह् चलाया जा करदा ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ कि साफ तौर उप्पर जेह्ड़ा मंगू चक्क ऐ, जिसी चक्क मंगू बी गलांदे न, सांबा दा जेह्ड़ा ग्रां ऐ, उत्थै किस चाल्ली कन्नै ड्रोन दे होने दी पुश्टी दे परैत गै किस चाल्ली कन्नै पुलिस विभाग हरकत च आया ते इक बड्डे पैमाने पर सर्च अभियान जेह्ड़ा, ओह् चलाया जा करदा ऐ। कुतै ना कुतै ड्रोन दे दिक्खने दी सूह मिलदे गै ग्रां वासी जेह्ड़े न, उ'नेंगी बी एह् बड़ी बारी गलाया गेदा ऐ कि जिसलै बी तुसें गी ऐसा किश बी दिक्खने गी लभदा ऐ ते तुरंत गै जेह्ड़ा पुलिस विभाग ऐ, उसी एह्दे बारै सूचित करो। ते सूचित करने दे परैत गै एह्दे सरबंधी जेह्ड़ी बी जानकारी ऐ, ओह् मिलदे गै जिन्ने बी डिपार्टमेंट दे अधिकारी न, जिन्ने बी पुलिस विभाग दे अधिकारी न, ओह् सारे हरकत च आई जंदे न ते बड्डे पैमाने पर सर्च अभियान बी चलाया जंदा ऐ। हालांकि अजें तक्कर ड्रोन दे होने दी पुश्टी दे परैत गै अभियान जरूर चलाया जा करदा ऐ, लेकिन इस सरबंधी जानकारी केह् आवा करदी ऐ, ओह्दे पर अजें तक्कर कोई बयानबाजी जेह्ड़ी, ओह् नेईं कीती गेदी ऐ। लेकिन फ्ही बी तुस साफ तौर उप्पर दक्ख दिक्खी सकदे ओ कि किस चाल्ली कन्नै जेह्ड़ा सर्च अभियान ऐ, ओह् बड्डे पैमाने पर चलाया जा करदा ऐ। सांबा इलाके दी जेकर गल्ल करचो ते ड्रोन मिलने दी एह् बड़ी सारी जेह्ड़े मामलात न, पैह्लें बी दिक्खने गी थ्होए, जिसलै दी अमरनाथ यात्रा शुरू होई दी ऐ ते ओह्दे परैत गै एह् आए दिन कुसै ना कुसै दिन जां ते घुसपैठियें दी सूह होई गेई, जां फिर तस्करी दे मामलात होई गे, जां फिर ड्रोन दिक्खने दी जेह्ड़ी इक एक्टिविटी ऐ, ओह् बी कुतै ना कुतै दर्ज कीती जंदी ऐ, जेह्दे पर अंकुश लाने गितै, जेह्दे पर लगाम कस्सने गितै जिन्ने बी सुरक्षा बल न, ओह् तैनात न। ते इस चाल्ली कन्नै बी इक बारी परतियै जेह्ड़ा ऐ कि सांबा दी जेकर एह् गल्ल करचो, मंगू चक्क दी गल्ल करचो, ते उत्थै बी इस चाल्ली दी जेह्ड़ी हरकत होई, ओह्दे पर अंकुश लाने गितै पुलिस विभाग ऐ जेह्ड़ा, ओह् चौकसी बरतदे होए कार्य करा करदा ऐ। ते एह्दे परैत केह् किश जानकारी निकली आंदी ऐ, अस तुं'दे कन्नै ओह् बी सांझा करगे। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ ते बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।